महाराज की 14 अध्याय में तव्हां श्रवण करे रहिया हो। भगवान चवनि था टिन गुणन के समझाए करे त हे अर्जुन, जंहिं समय में माण्हू टिन गुणन वारी माया जे टिनी गुणन खां सवाइ ॿियो कंहिंखे बि कर्ता यानी करण वारो इन रूप में न ॾिसंदो आहे ऐं टिनी गुणन खां परे सचदानंद स्वरूप मूं भगवान खे परमात्मा खे तत्व सां यानी ज्ञान सां गहराईअ सां ॼाणंदो आहे, तंहिं समय में उहो मुंहिंजे स्वरूप खे प्राप्त थींदो आहे। उहो हिन स्थूल शरीर जी उत्पत्ति जे कारण टिनी गुणन खे छॾे जन्म मरण बुढ़ापे ऐं सब तरह जे दुखन खां मुक्त थी परमानंद के प्राप्त थींदो आहे। परमानंद यानी छा? परम आनंद। परम आनंद जेको भगवान के मिलियल आहे, असां उन खे प्राप्त थींदासीं जॾहिं पूरी तरह असां अहंकार खां खाली थी वञूं। ये चवंदा आहियूं भाई दुनिया भगवान तो हलाए, सब कुछ उहो आहे, हिकिड़ो पत्तो भी उन जे बिना नथो हले, पर जेॾी महिल सुठो कमु थींदो आहे त मन में इहो ई ख़्यालु ईंदो आहे मां त कयो, मुंहिंजे करण सां ई त थियो। भले ॿाहिरियों हथ जोड़े चवंदा आहियूं मां त दास आहियां, मां त कुझु बि न आहियां, गुरुनि जी कृपा आहे। हिकिड़ो टाइटल थी वियो आहे, न त प्रभुअ जी कृपा आहे, न तव्हांजी आशीर्वाद आहे, गुरुनि जी कृपा, प्रभु जी कृपा। लेकिन भीतर त इहा ई असांजे अंदरि शुद्ध भावना हूंदी आहे कि मां कयो, ये सेवा मां कई, ये दान मां कयो, ये कम मां कयो। इन करे बदिजी वेंदा आहियूं। श्री कृष्ण चवनि था इहा निकिरी वेंदी, जॾहिं इहो मांपणो निकिरी वेंदो। टिन गुणनि में परमात्मा जे रचियल टिन गुणन के द्वारा ये सृष्टि हली रही है। जॾहिं पूरी तरह सां तत्व सां यानी गहराई सां, केवल जबान सां न, जबान सां धोखो माण्हुनि खे ॾेई था सघूं, भगवान खे न। भीतर भी जॾहिं इहो ई पूरी तरह भाव अची वञे कि बस तुमरे किए सब होत है, सब तुंहिंजे कृपा सां आहे, तुंहिंजे महर सां, तुंहिंजे गुणन सां ये सृष्टि हली रही है, तो भगवान चवनि था उहो भक्त मुख्य मिलंदो आहे ऐं जन्म मरण खां दुखन खां बुढ़ापे खां बची वेंदो आहे ऐं मुंहिंजे स्वरूप खे प्राप्त थींदो आहे, यानी उहो भी अजर अमर अविनाशी थी वेंदो आहे। भगवान जा अहिड़ा भेद भरिया वचन ॿुधी करे भगत अर्जुन पुछियो त हे पुरुषोत्तम, इन्हनि टिनी गुणनि खां छुटल इंसान किन किन लक्षणन सां भरियल हूंदो आहे ऐं कहिड़े व्यवहार वारो हूंदो आहे? हे प्रभु, इंसान कंहिं उपाव सां इन्हनि टिनी गुणनि खां परे थींदो आहे। हाणे भक्त अर्जुन प्रश्न था कनि त हे कृष्ण, जेको त्रिगुणातीत थी वियो या ईअं सम्झो जेको ब्रह्म ज्ञानी थी वियो, ॾाढी वॾी ॻाल्हि, त जेको अहिड़ो संत महात्मा थियो, असां उन जी पहचान कीअं कयूं? हा न भाई, अक्सर थींदो आहे न। हिन ज़माने में ते भगवान जो जेको जवाब आया श्री कृष्ण भगवान खां, जेको अर्जुन जी प्रश्न पुछियो आहे, ॾाढो बिल्कुलु हिन ज़माने सां महत्व थो रखे। छो जो कई ढोंगी, पाखंडी, चोर, हत्यारा, बेईमान, भ्रष्टाचारी संतन जो चोलो पाए वेठा आहिनि। कई विधर्मी, बेधर्म वारा भी लूटण जे लाइ, हिंदू धर्म के बदनाम करण जे लाइ संतन जे भेष में अची आए। चओ हरे राम। कोई वॾी ॻाल्हि थोड़ी आहे, थोड़ा घणा किताब पढ़ी करे कुछ चवण जंहिंखे अची वञे, प्रवचन करण अची वियो, सिखी आहे, ऐं पोइ उहे अंदरि ॿिया कम था कनि, ॿाहिरियों ॿिया कम था कनि। तव्हां पढ़ंदा हूंदव, समाचार में ॾिसंदा हूंदव। असां त ईअं सम्झंदा आहियूं न अॼुकल्ह जा संत ईअं आहिनि। अरे संत ईअं न आहिनि, संतनि जो भेष पाए करे उहे चोर हत्यारा अची विया आहिनि, पाखंडी अची विया आहिनि। चओ हरे राम।
सत्संग जी त एॾी महिमा आहे कि शठ ईंदा आहिनि पापी ईंदा आहिनि उहे बदिलजी वेंदा आहिनि। हीअ त सत्संग जी महिमा आहे। तंहिंजे करे ॾाढो भॻवानु अंतर्यामी सम्झी आहे कलयुग में छा थियण वारो आहे। त अहिड़ा गुण जंहिंमें हुजनि त उन्हनि खे तव्हां संत सम्झो, ब्रह्म ज्ञानी सम्झो। हाणे उहे गुण भॻवानु कृष्ण ॿुधाईंदा अर्जुन खे त हे गुण जंहिंमें हुजनि उहो टिनि गुणनि खां न्यारो आहे। हे गुण जंहिंमें आहिनि उहो संत आहे, महात्मा आहे। हे जंहिंमें गुण आहिनि उहो भक्त मूंखे ॾाढो प्यारो आहे। ॾाढा विरला जेके गुण थींदा आहिनि महत्वपूर्ण गुण संतनि जी पहचान करण वारा उहे श्री कृष्ण भॻवानु हाणे ॿुधाईंदा। तव्हां श्रवण कजो सुभाणे। बोल वृंदावन बिहारी लाल की। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ ना